भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत व भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में बहुत ही खास खबर लेके आए बने। जी हाँ भैया, फाइनली आप सबके बीच पावर स्टार पवन सिंह के नया वीडियो सॉन्ग जाना गाना के बोलबा मीठा मीठा बथे कमरिया। जी हाँ भैया, फाइनली अब आप सबके बीच आवे वाला काहे के भैया फाइनली बन के अब रेडी होके वाला बा। जी हाँ भैया, आप सबको बता दी एक गाना के गईले बने पावर स्टार पवन सिंह, गाना के लिखले बने अरुण बिहारी जी और एक गाना म्यूजिक दल बने आशीष वर्मा। जौन की भैया एक गाना के ऑडियो सॉन्ग बहुत ही धमाल मचेले बा, बहुत ही धूम मचेले बा। और आप सबके बता दी भैया इंतजार रहल कि गाना के वीडियो सॉन्ग आई कि ना। जी हाँ भैया, आप सबको बता दी कल के गाना के वीडियो सॉन्ग के शूटिंग भी कंप्लीट कर रहल बा। जी हाँ भैया, वीडियो के शूटिंग कंप्लीट कर रहल बा। जी अभी तस्वीर देख सकते नहीं, शूटिंग के दौरान की तस्वीर हुए जब ये गाना के शूटिंग होत रहे वही दौरान के। जी भैया, तो देख सकते नहीं पावर स्टार पवन सिंह मीठा मीठा बथे कमरिया के वीडियो सॉन्ग के शूटिंग कंप्लीट कर रहल बने। एडिटिंग चल रहल बा भैया, आज एडिटिंग भी लगभग फाइनल हो ही जाई और बहुत जल्द हम बता देबे आज ही की कौना डेट के रिलीज होके वाला बा ई वीडियो सॉन्ग। जी अभी फिलहाल आप सबके बता दी कि मीठा मीठा बथे कमरिया के जौन शूटिंग भइल बहुत सेफ्टी से गाना के शूटिंग कइल गेल बा। काहे कि सोशल डिस्टेंसिंग के मेंटेन करते हुए गाना के शूटिंग कइल गेल बाटे। जौन की बतौर आप सबको बता दी कल या परसों में आप सबके बीच गाना भी आ जाए, लेकिन फिलहाल हम आज एक वीडियो बना के बता भी देम कि कौना डेट के रिलीज होखे बा पता करके। जी अभी ये बहुत जल्द पता होखे वाला बाटे, जौन की एक तरह से ऑफिशियल टाइप के रिपोर्ट हम बताएं। अभी फिलहाल आप सब खुश हो जाए कि बहुत जल्द गर्दा मचे वाला बा, गर्दा मचावल बा गाना वीडियो सॉन्ग। जी अभी आइडियो सॉन्ग जेंगे धमाल मचेले बा ओइंगे वीडियो सॉन्ग आप सबके बीच धमाल मचावल बा। बहुत ही प्यारा सॉन्ग के शूटिंग कइल गेल बाटे और जौन की आरा में ही शूट कइल गेल बाटे। जी हाँ भैया, आरा में ही कहीं कहीं लोकेशन पे शूट कइल गेल बाटे, जौन की बतौर आप सब वीडियो सॉन्ग में देख पाएं। तो जी हाँ भैया, ये खुशखबरी आप सबके कितना पसंद आइल, गाना कितना इंतजार बटे और गाना कितना धमाल मचाई वीडियो सॉन्ग जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो के लाइक करिए और ज्यादा से ज्यादा ये वीडियो के शेयर करिए।